स्वागत बा आप लोग के आज के ई वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप लोग के बता दी कि आप लोग अभी तक हमनी के चैनल के सब्सक्राइब नहीं की कैले तो चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सब खातिर रोज ऐसा वीडियो लेके आवत रहब। पहिलका खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव के ओर से, जिनकर गाना चुम्मा तोहरा मुँहे हमरा लाग गइल बा फुल ऑडियो सॉन्ग वीनस भोजपुरी के यूट्यूब चैनल पर आज सुबह 10 बजे रिलीज कर देहल जाई, जौना के आप सभी जाके सुन सके। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह व कविता यादव के ओर से, जिनकर गाना मजा आ जाता है फुल ऑडियो सॉन्ग SRK म्यूजिक के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकीले। तीसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के ओर से, जिनकर आवे वाली फिल्म घातक के एगो फैन मेड पोस्टर काफ़ी सोशल मीडिया पर वायरल हो गइल बा, जौना के आप सभी देख सकतनी। तो कमेंट बॉक्स में बताएं कि आप सभी के ई पोस्टर कैसन लागल। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट गायिका अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना रहब मर्दा के संगे गुजरात फुल वीडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकीले। पांचवा खबर निकल के आ रहल बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना कदी पलस्तर दिल में फुल ऑडियो सॉन्ग स्पीड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप सभी चाही तो जाके सुन सकीले। छठा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर गाना तोहरा दुआरा पर बाजत हुई डीजे फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 30 मिलियन यानी 3 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकीले। सातवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना तेरी डोली फुल ऑडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के यूट्यूब चैनल पर रिलीज कइल गई रहे, जौना के 1.3 मिलियन यानी 13 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकीले। आठवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के मेगा स्टार रवि किशन के ओर से, जे कि कल मुंबई स्टेशन पर मजदूर लोग के खाना व पानी के बांटत नजर अइले, साथ ही ट्रेन के व्यवस्था भी चेक कैले, जौना के तस्वीर आप सभी देख सकतनी। ई ट्रेन के मुंबई से गोरखपुर खातिर रवाना कइल गइल। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। मिलल जाई अगला वीडियो में। कमेंट बॉक्स में बताएं कि आप सभी के आज के ताज़ा खबर कैसन लागल। तब तक खातिर प्रणाम।